जय जोहार संगवारी हो, आप मन ला स्वागत है हमर यूट्यूब चैनल में। आज हमन दिखाथन कि आज हमन घर में काय काय करत हन। चलो वीडियो ला आगे बढ़ाते हुए जाथन अब। ये दे हमर माँ अभी सोए हे और दीदी मन भी सोए हे। काय बनात हा गा? काय बनात हँव? दाल बनात हँव। ये दे बेचारा अभी रांधे पे भिड़े हे। वीडियो। क्या सब्जी बनात हस गा? कुकरी साग। कुकरी साग। आदमी मन कथे गा, जिकर घर के अच्छा रथे, तेला काम बुता नी करवाय। एकरे सेती ते खाना बनात हस। ते खुद बोले कि खूबसूरत नी हरव बोल के, तो मैं बोलत का हँव, हमर किस्मत में नहीं है भाई खूबसूरत बीवी, जाने। मतलब मैं नहीं हूँ। किस्मत ही खराब है तो ते समझ ले। बहुत ज्यादा बेइज्जती कर देथस। ले ला, एक धो के लाना। संगवारी हो, अब किचन से मैं बाहर निकलत हूँ, तुमन ला तनी के हे दिखाऊँ नजारा कैसे, तनी के नजारा नहीं बोले, हमर घर में काय काय हे आवे ते। तो संगवारी हो, अब मैं दिखात तुमन ला हमर घर, ये दे हमर घर ये हा। मस्त है, छोटे से हे। तो देखो संगवारी हो, ये हमर गाड़ी, बेचारा नहाए नहीं है हमर गाड़ी हा। आप मन ला दिखा दे हमर गाड़ी, बेचारा नहाए नहीं है, कब नहाई तो। अरे दे, ये मड़वा में हमर मन के शादी होइस हे। देखो संगवारी हो, हमर छोटे से घर, अभी बाद में आराम से बनाबो हमर नवा घर। अउ दिखातो हमर बड़े माँ अभी काय करत हे तुमन ला। बड़े माँ, काय करत हस? लकड़ी काटत हस? तो संगवारी हो, आप मन तो नी समझहू आधा झन, तो मैं बता देथों, बड़े माँ ह ला काटत हे, एकरा दरवाजा बनाही और एकरा ला हे करही ना बड़े माँ। देखो, आज हमर भांचा मन स्कूल गे हे, तो बोर बोर लगत हे घर हा। तो भांची सो गे हे, दीदी भी सो गे हे। माँ कति गिस? तो माँ हा अभी के बैठे रहिस हे, सो के उठिस हे और बैठे रहिस हे, और अभी बाहर तरफ गिस हे, दुकान तरफ। और मैं एके झन एक रहाबो और बड़े माँ बाड़ी तरफ हे, अरे बेचारा सब्जी बनात हे। कितना टाइम लगेगा सब्जी? हर मस्ती का हस्ती वाला गाना गाए ला आगी, रैपिंग वाला ना। हो। तो जय जोहार संगवारी हो, आज के नया वीडियो। लता ब्लॉगिंग करत हे आज, कैसे कैसे करत हे तो पता नहीं। हमला तो बात करे नहीं आए, वही सीखत हन अभी अभी। चल बता लता। तीन गोड़ के तितली, नहा धो के निकली, का है? सरवत हा। क्या है तो पहले जान। आवाज समझ नहीं चल। तो संगवारी हो, बस ऐसे ही चलते रहते घर में काम बुता और कुछ नहीं। अभी कन टाइम हो गया, काहे लेट से लाने हन कोको बुई, तो आज आना थी। तो और लता संग बाकी ब्लॉग देखते रहो, और मैं थोड़ा सा सब्जी बनाता हूँ, तो आप मन देखते रहो। तो संगवारी हो, मोला ज़्यादा बात करे नहीं आए और मैं उतना ही नहीं कर सकूँ, तो थोड़ा डर के बात करत हूँ अभी। तो कोई कोई मन फेस में लगाए बर एलोवेरा कथे, ये दे हमर घर में एलोवेरा है, कोई कोई ला जरूरत रही तो ले जाहू। हमन दे देबो फ्री में। वीडियो में देबो, तुमन लगा लूहू तहान। तहान शकल मस्त दिखथे कथिस के मन हा मुंह में। हमन तो नी, मैं तो नी लगाओं, बेचारा लगाथे, लगा लगा के रथे ओहा, मैं तो बिल्कुल नी लगाओं। ओकरे सेती मोर बेइज्जती करत हे, मैं एलोवेरा लगाओं नहीं, इसलिए मोला बदसूरत कहत हे। पता नहीं कति काय सपना देखे रिहिस बेचारा हा, जो मैं मिल गेंव एला। पता नहीं कोई करीना कपूर मतलब सपना में देखे रिहिस होही, इसने घरवाली यही मोर कहिके। मैं आए तो बहुत दुख लगत हे तोला। ऐसा कोई नारी नहीं है जो मेकअप नहीं करे, ये नहीं करे, जाने। ते वीडियो में बतात हस कि नहीं करों बोलत हस, तब भी कोई यकीन नहीं करे, जाने। और का कथे, का बोले, अभी बात कर रही है। और कोई होही गा जो अपन अपन पत्नी मन के मुंह ला बंद कर सके होही, बात कर नहीं सकी, ऐसे हो नहीं सके, जो कि सरासर झूठ हरे। हाँ। झगड़ा होए में आगू हो, बात करे में कम हो। ठीक। ते दे हमर भैया अभी मंडी ले आइस हे और बैठे हे। बेचारा खाना खाए आए हे। और दे हमर बेचारा अभी सब्जी बनात हे। सब्जी बनाही, तहान हमर भैया खाना खाही, फिर मंडी जाही। तो देखो संगवारी हो, आज पूरा सुनसान लगत हे रास्ता भी। और माँ ह एकरा दरवाजा, खटिया लगा दे हे, खटिया टेका दे हे एकरा, कोई बइला वइला मत आए कहिके। और हमन घर में हन। हमर कुकिंग मास्टर, बन गया सब्जी, बनिस? मसाला बनाते हैं। मसाला भूंजत हे अभी बेचारा हा। अब मोला लागत हे जोर से भूख। कतना बेरा लागही गा, मोला भूख लागत हे। तो संगवारी हो, आज के वीडियो इतना ही रहिस। आप मन हमर चैनल में बने रहे हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और ऐसे वीडियो आते ही रही। अगर आप मन हमर चैनल में नवा हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो लाइक कर दो, और ऐसे वीडियो आते ही रही। तब तक।